चल यार, काली जुवार दशहरा हे, अउ रावण वावण बनाना हे, अउ रावण ला भूंजना मोल जरूरी हे, त ओकरो बर तो पैसा कौड़ी के जरूरत लगथे, फटाका वटाका फोड़े लगथे, नरियर हे, हुम जग हे। अब रावण बनाबे त बांस, बल्ली वल्ली, आगज कागज ताव के तक जरूरत पड़थे, त का करना चाहिए? सबसे पहली ना करिया कर पहुंचना चाहिए अउ सब बात ला बताहूं, तब बात ह बनही। चल तो पहली करिया से मिल लेथों। साले से डर गए क्या? ओ ढोलढोल। अरे जयराम, जयराम करिया। जयराम, कहाँ जात हस? अरे सुन ना। हाँ। मैं तोरेच कर जात रहेंव भाई। कौन तीरा रहे? का हे, काली जुवार दशहरा हे। हाँ, दशहरा तो आय कल। अउ मोला रावण बनाना जरूरी हे। हाँ। काबर कि रावण ला भूंजना जरूरी हे। भूंजना जरूरी हे। है ना भाई? हाँ, हाँ। अब मैं तोला सुझाव बतात हूँ। हाँ। अब रावण तो बनाबेच करबो। बनाबेच करबो। अब ओमे फटाका के जरूरत पड़थे। फटाका, नरियर, अगरबत्ती, हुमजग, पैरा वैरा, लकड़ी, पैरा, लकड़ी, सब लगही। आव ताव, ओकर मुड़ी बनाबो त लगही, हाँ। रंग रोहन करे लगही। हाँ। तब एमे पैसा कौड़ी के जरूरत पड़थे रे भाई, तभे तो बनही। तहन रावण ला भूंजबो, त एमे ज्यादा नहीं तो 100-100 रुपया खर्चा करे लगही भाई। ढोलढोल यार, त पैसा के बात कर, सोझे म साझी रखबे त भाई मैं रही। अरे दादा, त ओमे खर्चा पानी लगथे ना, कैसे एकदम सोझे म रखबे त रहूं किथस यार? सोझे म रहिहूं, ऐसे के कहत हूं, मोर तीर पैसा नहीं, दाई पैसा नहीं देते हे, मोका मतलब कैसे करंव? अरे कुछ तो, अरे ज्यादा नहीं देस, 100 रुपया ल, 50 रुपया ल तहूं दे भाई, तभे त बनही यार। अब तो सीधा में रहूं किथस, वैसन में त नहीं बने भाई। 100 रुपया देहूं। हाँ। अउ कहूं पानी उनी गिर देहा, कहूं तो फटाका मन सोझे चल देहा, त एकर ले पहली नहीं दंव भाई, मैं पैसा वैसा नहीं दंव, मैं पैसा नहीं रखेंव। अरे यार, पैसा नहीं देस ना, त मत आबे बे। सोझे म रखबे त बता। नहीं, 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 मैं नहीं रखूं। अगर रावण तोर फटाका नहीं फूटे, जा। तो रावण नहीं जला सकत रावण। अरे, मैं रावण जला के रहूं बाबू। पानी गिरही, पानी। अरे, चल, चल, कैसे पानी गिरही? अरे, कुकुर के कटरे से कुछ नहीं होय पगला। अरे, चल देख ले मोर बाबू। पानी गिरही, पानी। अरे, जय राम सरपंच जी। जय राम भाई। अब भाई के मैं आपे मन कर जावत रहे हूँ। कैसे गा? अब काली जुवार का हे, दशहरा हे। हाँ, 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 हाँ। अब दशहरा के दिन का होथे, रावण ला भूंजे जाथे। हाँ, त मैं एक स्कीम लगाय हूं गा। हाँ। हर साल तो रावण ला हमीच मन तो भूंजथन भाई। हाँ, हाँ। अउ आप मन के सब सहयोग से काम होथे। सही बात, सही बात। अब रावण तो बनाए बर हर साल बनाथन, हाँ, हाँ। लेकिन हर साल विचार विमर्श करथन। ये साल अउ बहुत बढ़िया से बनाबो, ताकि गांव भर के का आसपास के आदमी मन तक आही भाई देखे सुने बर। बिल्कुल ढोलढोल भाई, बिल्कुल। फिर सरपंच जी, एक ठन समस्या ये हे, हाँ। रावण बनाबो त फटाका के जरूरत पड़थे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। नरियर, फाटा, हाँ, हुम जग लगाए लगथे, हाँ, हाँ। बांस, बल्ली, पेरा, इल्ली जिल्ली ले लगथे। हाँ। त एकर बर ज्यादा नहीं तो 150-150 रुपया चंदा के जरूरत रहिसे। बिल्कुल भाई, बिल्कुल। कथस ढोलढोल? अरे हम 200-200 दे। ऐसे ना? एक पइत तो जलाना हे। अरे वाह, वाह, ऐसे बात होइस सरपंच भैया। तो शाम को आओ, रावण वावण बनाबो, फटाका उटाका लाबो, चंदा वंदा धर के आ जाओ भैया। चलो ठीक हे भैया, ले चल। अरे, का बात रे ढोलढोल, इतना खुशी दिखत हस तैं? मैं खुशी दिखत हों? हाँ? त तुमन का दुखी दिखत हों? हम खुश हन, लेकिन तैं हा ज्यादा खुश हवस। एकर कारण खुश हों पगली। हाँ। काली जुवार काय हे? काली जुवार काय हे? हाँ? काय रे? नहीं जानो? हम नहीं जानन दादा। हत रे अंधरी लेड़गी नी तो, काली जुवार दशहरा हे वो। ठीक हे, त तैं हमला अंधरी अउ लेड़गी कहिबे रे? त उहीच ला पूछत हों, ते नहीं जानो कहिके त। काली जुवार का हे? दशहरा। अउ दशहरा म का होथे? का होथे? रावण जलथे। रावण ला भूंजथे रे अंधरी। भूंजथे मतलब लेसथन नहीं वो। ठीक हे, त रावण ला तो हाथ म लेसथे रे, त अंधरी काहे कहिथस तैं हमला? ते उल्टा सीधा ते समझत नहीं, इस करके पूछथों वो। त हम का जानबो दाई? सुन ना, हाँ? काली जुवार रावण भूंजबो। हाँ। काय भूंजबो? रावण। रावण ला भूंजे बर भूंजबो। हाँ। त ओकर बर का हे, फटाका के जरूरत पड़थे, हाँ। अगरबत्ती, हुम जग के जरूरत पड़थे। नरियर उरियर तको नरियर वरियर के, पेरा वेरा, बांस, डोरी, हाँ। ओकर उड़ी मुड़ी बनाए बर उठा पुठा के जरूरत पड़थे। हाँ। त खर्चा के जरूरत पड़थे पगली। हाँ। त 150-150 रुपया चंदा तोहू मन दे देतेव कहत हे। ए, त एहू कोनो कहे के बात हे? अइसे का? ना, नेक काम म हमन 200-200 मिलाबो। अइसे का? हाँ, लेकिन सुन ना। ओए। दाई तीर मांग के लाहूं, तब फेर तोला देहूं। त अइसे करबे ना, आज सांझ को रावण बनाबो, हाँ। तहन चंदा ल धर के आ लेबो। हाँ। है ना? हाँ। है ना? चल, चले? चल। पक्का लाहूं चंदा संग में धर के लाहूं ना? अउ ना? हाँ। हमू देखे आबो रावण। अइसे का? हाँ। अरे आ ना। देखे नइ हन ढोलढोल कइसे जलाथे तेन। अरे आज तो मोला देखबे। हाँ। सौमत पांच परगट जलाहूं पगली। तोला काबर देखबो? अरे। रावण ला देखबो। त मैं मुही ल देख के कहत हों। अरे। मोला देखबे अइसे देखबे। नहीं, साथ साथ एकन पलटी भी मार लेबे, चल जही, ले जात हों। हाँ, आबे देखे बर, हाँ, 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 आबो। चल, चलना चाहिए बस्ती डहन। अरे जय राम राजेश भाई। भैया, ढोलढोल भैया, जय राम। राम राम। राम राम। त काली जुवार रावण ला भूंजना हे। अच्छा, भूंजना हे कि जलाना हे? अरे भूंजे ल कहा त जलाय ल कहा, मतलब तो एके हे ना। हाँ, हाँ, अब कल काली दशहरा हे गा। हाँ, काली दशहरा हे। त काली जुवार रावण ला भूंजबो। हाँ, हाँ। त एकर बर कुछ खर्चा पानी के जरूरत पड़थे राजेश भाई। का हे गा, हाँ। फटाका लेबो तब शोभा देथे, हाँ। है नी भाई? अब ओकर बाद ओकर उड़ी मुड़ी पेरा अउ पूजा पाठ के सब सामान वामान ले लगथे। ले लगथे। त 100-100 रुपया चंदा के जरूरत रहिस रे भाई। 100 रुपया कहत हस त? ओए? मैं 300 रुपया देहूँ मैं। अइसे का? हाँ। ये इही सहयोग बने रहे। लेकिन हाँ। रावण अच्छा बनाए, हाँ। अउ अच्छा भूंजाए। अच्छा भूंजाए। अब फटाका रहे तो फूटे तो ना, फूटे। चलो ठीक हे। मतलब गांव बस्ती के मन सुने तो जाना ना भाई। हाँ, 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 हाँ। है ना? हाँ। ठीक हे। ठीक हे। हाँ। तो काली जुवार चंदा धर के आ जाहू। हाँ, बिल्कुल, मैं अपन बाबू से मांग के लाहूँ। पक्का लाहू भाई। हाँ, ठीक हे भैया? हाँ। हाँ, चल, अब ठीक। बाबू नहीं रहे, दाई से लाहूँ। लाबे, लेकिन लाबे। लाहूँ। हाँ, चल, ठीक हे। हाँ। हाँ। चल रे दादा, अब मोला तो एक कन अउ बचिस हे, थोड़ा तैयारी भर कर लेथों। ए देख, कन अउ बचिस। अब रावण मोर तैयार हो गया। बस फटाका डला हे, फूल डला हे, रहा पूरा सामनेच में हो गे, बम मन अंदर डहन डाल देथंव। बस ये रावण तैयार हो गे मोर। बस अब जलाना हे ला। चल तो देखत हंव ढोलढोल का रावण वावण बनाए हे कि सुनती म आत हेवय। अउ साझी नइ रहेंव मैं, कहिके देखिहंव कहूँ साझी रख लेता हूँ। चलना चाहिए। ए ढोलढोल। अरे। बन गे का रावण? हाँ, रावण बन गे बे। ए, इति आ, इति आ, इति आ। ते कइसे आस? ये देखे आहे रावण का गा? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। नौ। एक मुड़ी कहाँ गे? अबे, ये सब चीज तोला पूछे के मतलब का हे? मैं देखत हंव गा, एतका बड़ रावण बनाहूँ कहत रहे, कितकी बड़ रावण बनाए हे? ओहो, अबे ते जा ना बे, बीच में भंकस मत कर। मैं फटाका का वाला फोरे, बम वाला फटाका हे, का दे पीछू? अरे, मैं यहाँ पर बड़ एटम बम डाले हंव, त तोला का मतलब हे तोला? अब 12 माह देख के दे तो बहुत बड़े हो गए, देखे बस तो आए हंव। अबे, चंदा मांगे हंव, रावण मारना हे कहिके, ये सामान लेना हे करके, तब मोर कर नइ हे, नइ हे केस, त ये सब चीज ला पूछे बर काबर आहस बे? सुन ना, ओए। ले ना, ओतका बड़ के बात के छोड़ ना यार, ते एके संगी हन, है ना? एके संगी जरूर हन। ते बनाए हे, ते साझी रख ले। तोला शामिल में? साझी। अबे चल, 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 भाग तो यहाँ से। तोला शामिल में रखहूँ, साले चंदा मांगे के जान आए, बाहरी बांध के भागे हस, अब रावण ह बन के तैयार हो गे हे, त मोला रख ले कहिथस। ले, ले, रख ले। नहीं लगे बेटा, तोला नहीं रखूँ। पैसा, पैसा मैं दाई तीर, मैं मोर दाई कहे से भाई, खंती जाहूँ ना तो देहूँ पैसा, त नहीं रखे। त आज पैसा दी तोला? पैसा मोको दिए। ते पैसा दी तभो नहीं रखन। हमर घर तो अब्बड़ अकन पैसा हो गे। चल भाग यार, तोला नहीं रखना हे। रख ले ना। अरे नहीं रखों, नहीं रखों। तो रावण कइसे हे? अरे मोर रावण? हाँ। अभी मोर रावण तो एक नंबर के बने हे। देखा रे, एकर पेट ला कइसे हो गे हे? ये गेरवा बंधा हे, एती सब पोलियो वाला हे, वो सब कइसे हे? कइसे हवे? हाँ। अरे फटाका फूटही त देखबे बाबू, पूरा छत्तीसगढ़ गूंजही बाबू। कतेक के फटाका डाले हे? ये में? हाँ? ये में एक ट्रक फटाका हे। एक ट्रक, पाए चंदा एक ट्रक। अरे, अरे, गांव भर मिलके मोर सहयोग दिस हे। अब ते साले 10 रुपया पैसा नहीं देस, अउ मोर संग लड़े बर आ गेस बे। मोर साझी रख ले का? अरे नहीं रखना हे, तोला नहीं रखना हे। एक संग खेलथन तब साझी नहीं रखना। अरे तो रखना च नहीं है यार, दिमाग मत खराब कर। फटा, तोर रावण मत जलतिस, ज्यादा हो जातिस। कैसे आज तोर के फटाका मत, फोन मोरे कहे देखबे पानी। अरे कौवा कटरेस कुछ नहीं होना है बाबू, रावण ला देखबे एक नंबर। मुड़ी अलग नहीं रखे है, मुड़ी अलग नहीं रखे है, सब हाँसत हवय। अरे यार, ते जान यार। ले ना, ढोल ढोल रख लेना। नहीं, मैं तोला समिति में रखबे नहीं करों। हैं? नहीं रखों, नहीं रखों। नहीं रख। नहीं रखों। नहीं रख। नहीं रखों। चल भग। तोर फटाका मत फूटिस। अरे चल, चल ए बे। रावण भगवान। हाँ। एखर फटाका जेन घुसरे हे, तेन ह मत फूटतिस। कैसे नहीं फूटही, ते देख लेबे। मैं देखियो कैसे ले, देखबे ना, देखबे नहीं सही। करे। अरे चल, चल, चल जाबे। देखत रह, रावण जलाबो अब। चलो रावण जलाओ। चलो रावण जलाओ। अरे, रावण जलाओ। रावण जलाएंगे। ए, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। देखो, अब रावण ला जलात हन ना। हाँ। लोग लइका मन ह डर्राहू झन। अलग हट के रहो रे, अलग हट के रहो। बड़े बड़े फटाका हे। चलो, अब जलात हन ना। हाँ, देखत भर रहू। फटाका कैसे नहीं फूटत रे? 5-5, 10 झन फटाका डाले हंव। ये साले करिया जादू टोना वाले का रे? उही मोला कहे रहिस हे, एको ठन फटाका मत फूटतिस कहिके। अरे, का हो गया? एको ठन फटाका नहीं फूटत हे। अरे, सुन ना, ढोल ढोल। ओए। तैं फटाका डालेच नहीं हस। आय? तैं 300 रुपया मांगे हस। तैं 150 रुपया मांगे हस। हाँ, हाँ। मैं तोका 300 दे हूँ, कहे हूँ। हाँ। मैं अपन दाई के, हाँ। ओकर पर्स ले चोरा के तोका पैसा दे हूँ। फटाका डाले नहीं आता है। अरे फटाका डाले हूँ भैया। तो तैं चंदा के पैसा खा गे जी, तैं तोका ऐसना मार परही। देख भाई, और नहीं देख। तो फिर फटाका फूटना देख सर। ढोल भाई। हाँ भाई। मैं पंचायत के पैसा ला अपन ना खा के मैं तोका फटाका बर दिए हूँ। हाँ, हाँ। वो नहीं फूटा तो भाई, तैं बराबर पैसा ला वापस कर दे। अरे दादा, फटाका ला मैं डाले हूँ, अब नहीं फूटत हे, पानी बादर गिर गे, सिता गिस होही, ओमे मोर का गलती हे जी? हमन नहीं जानन जी, तैं हमर पैसा ला देबे भाई। दो ठे सिता है, का सब सिता है? अरे नहीं, नहीं, आय। कैसे ढोल ढोल? हमरो तीरन 200-200 लिया है, तो कैसे नहीं फूटा के फटाका? अरे, अरे, पानी में फटाका सिता गिस होही वो। अभी पानी कोन मेर गिरे हे? अभी पानी अब नहीं गिरे। अरे, नहीं, नहीं, नहीं। पैसा खा गए। देखो भाई, नहीं, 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 ढोल ढोल के रावण के तो काम हो गे। फटाका वटाका काक्षी हो है कि भुरका बना के ओकर चूल्हा में जोरे बर कुछ मिल जाता हो। ए, मिर्ची। साले कते कन फटाका डाले हे, फूटे कि नहीं फूटे? ये दू मिर्ची फटाका। एकाक ठी बम मिल जाए तो मजा आ जाए। आयो रे माँ। बस में चलते छे। तीन मिर्ची फटाका, तीन मिर्ची फटाका आराम से हो जाए चूल्हा में, इसके ऊपर चार, पाँच। अब बोल बेटा, सब करस तान इति आइति आ। ते हा फटाका ल मत फूटबे कहि केहेस, अउ रावण लेकर रखे हो, अउ सब फटाका ल धर के ते ले गे हस, अउ चंदा इसने नहीं दे हस, अउ एकर फटाका भी नहीं ला हस। अभी फटाका भी नहीं खाना से आहे, काक्षी बाँचे हो है ना ढोल ढोल। हाँ। तेने घर में जाके ना चूल्हा में घुसरिया तार भंगले बनी। अच्छा नहीं तो साले गाँव भर चंदा ले हो फटाका बर, आय फटाका हे कि के? अब ओको ठन फटाका नहीं फूटिस हे, अब गाँव के आदमी मन सब मोला नंगत मारिस हे, हरामखोर नहीं तो, तोरे, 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 भाग, भाग, भाग साले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।